अरे जनुआ कि जेकरा से प्यार हम कोई नहीं बोरी यार, कि जेकरा से प्यार हम कोई नहीं बोरी यार, वे आज डोली में चढ़ के हो गई फरार। ये मजनुआ ते काहे रोवत रे? कहाँ हम रोवत नहीं रे? अबे देखने जो बुझा कर कोच के वियोग में ते रोवत रे, कहता रोते ना नहीं। ओह नो दादा, तोरा क्या लागत कि हमरा जानू के बियाह होता तो उनकर याद हम रोवत नहीं? हम नहीं की रोवत। काले मजनुआ तो दिल के तो बाप पर याद भर दे, तो याद के शादी होता आते ते रो तो नहीं खे। हमार दिल एकदम गोबर नियर बरियार बा, तारा लागत हम रोएम। तो बात लो, अबे हम ना रो मैं काहे रोवे लगले? तो तोरा से हम बता के रोई कि हम रोवत नहीं? अच्छा चल चुप हो जो, बता तो का भइल बा? ले भाई सुन का भइल बा। बता। दे तो रहनी गिफ्ट जेके भर भर थाएला रे, तो हमारा लाएला के ले गइल एगो बाएला रे। आजी तो लाला के बायला लेके चल गई। अरे भाई एकदम बोले बाबू। काहे इसे कहता है देव कि वो बोल बा का खराबी बा ओकरा में? जान जो रे भाई, का तोरा से बताई। अरे जब जयमाला हो तो रहुए नु, तो मत पूछ। हमार जानू जब रसगुल्ला करा के खियौबी, अच्छा टापा टॉप 4 गोना लील गौए। बतावी निमन आदमी के काम बा। हम तो देखले बानी रसगुल्ला खियावला को खाना सन्ना 4 गो लील गौए। 4 गो खा गौए, तो साफा बोल बा। यही से नु बोल बा रे। अच्छा चल ठीक बा, आगे का बोल? आगे बड़ा बड़ियार दर्द बा। काजी ले सुन न ते ना कि देहले बाड़ी धोखा हमारा के बहुते भारी, पहा के मरद खुश बाड़ी उ तो सरकारी। ओकर सरकारी नौकरी हो का रे? तब का जान लगी सरकारी दुल्हा हो। तो हम जान गए काना ना छतर के होई। जान गइले नु? एकदम हम जान गए नौकरी वाला दूल्हा कैसन होला सर। एकदम बोले बाऊ। इतना निमन बानू रे भाई कि अजोरिया रात में लाइट बार के ओकरा के खोजे के पड़ी। तू काहे रे? इतना गोर बा। अच्छा वही से लाइट बार के जो है के पड़ी। हाँ देखा के का भइल का भइल बता तो? कि दिलवा में रहे उनका मायला रे, तो हमारा लाएला के ले गइल एगो बाएला रे। अरे दादा हो दादा। अच्छा चल अब चुप कर, अब तो जे का संग जाए कलो तो गई। और चुपचाप लगा दे, चल घर चल। ओ चोर का करबे? जाई दे, छोड़ दे ओकरा के, भुला जो।